आइनास में पासे वांखे अपडेट कंदालू रोहिड़ी मां रोहिड़ी जे ॻोठ मुंडो देरो ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में उड़ी बिगे वधीक ॿ ॿारड़ियूं फौत थी वियूं आहिनि। बिल्कुलु नाज़रीन, अफ़सोसनाक ख़बर मां ताईं पहुचाई पिया। फौतियुनि में 3 वरनि जी नूर सहरा ऐं 4 वरनि जी इकरा मीराणी शामिल आहिनि, जॾहिं त केतिरा ई ॿार वबा में मुब्तला आहिनि। अपडेट कयूं पिया, रोहिड़ी वेझो ॻोठ मुंडो देरो ऐं भरपासनि वारनि इलाइक़नि में उड़ी बिगे वधीक ॿ ॿारड़ियूं फौत थी वियूं आहिनि। फौतियुनि में 3 वरनि जी नूर सहरा ऐं 4 वरनि जी इकरा मीराणी शामिल आहिनि, जॾहिं त केतिरा ई ॿार वबा में मुब्तला आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं रोहिड़ी मां करीम बख्श जतोई खां। जी करीम बख्श। जी मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त रोहिड़ी जे इलाइक़े मंडे देरो ॻोठ जेको आहे हरपा जेको मीरबार में ऐं भरपासे वारे इलाइक़नि में उरड़ी जी वबा जेका तेज़ी सां वधणु लॻी आहे। 8 ॾींहंनि अंदरि जेको आहे न 8 वरनि जी जेको आहे न 8 वरनि जी इकरार ऐं 8 वरनि जी इकरार ऐं जेको आहे 4 वरनि जी नीगर जेका मीरबार सां तालुक़ु रखंदड़ हुई उहा जेके आहिनि उरड़ी जी वबा वगे जेका आहिनि फौत थी वई आहे, जॾहिं त केतिरा ई जेके आहिनि ॻोठनि जे भरपासे वारे इलाइक़नि में जेको आहे हिन वक़्तु महिरबानी अवां जी करीम बख्श आगाह करण लाइ।